ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे समाधान नं मालेगु ज्या याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु ओल्ड नेवाः अर्गनाइजेसनया पुलांम्ह नायः सिजन श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। सिजन श्रेष्ठजुलिसे वय्कलं निगू निगू कार्यकाल तक WNOया नेतृत्व यानादीगु जुल। वय्कःलिसे थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु मुख्य विषयवस्तु धइगु पिने च्वंपिं नेवाःतय्त, देशं पिने च्वंपिं नेवाःतय्त कःघाये गुलि तक थाकु अःपु, छगू हे कुसाय् हये तक गुलि तक सम्भव जुल। नापनापं वय्कः आः निवर्तमान नायः जुइच्वंगु अवस्थाय् वय्कलं गुकथं अनुभव यानादिल व निगू निगू कार्यकाल। हजुर, थौं थुगु हे विषयलय् पेरिफेरि च्वनाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। सिजनजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। न्हापा लिपा WNOया नायःया हैसियतं नेपाः झायादी। आः थुसि न्हापाखुसि निवर्तमान नायःया हैसियतं छि नेपाः झायाच्वंगु अवस्था दु। थ्व नायः मजुइच्वंगु अवस्थाया थ्व रिल्याक्स टाइमया अवस्था चाहिँ छिं गथे ताय्का च्वनादीगु जुल? यक्व सुभाय् दु थ्व न्ह्यसःया लागि। न्हापा नायः जुया वयेबलय् भतिचा प्रेसर अप्वः दु थें च्वनीगु, मला। अफिसियल भिजिट नं जुइगु, अले नायः नं जुल, जिम्मेवारी यक्व दु। अले आः थन झी स्वनिगलय्, नेपालय् नेवाःतय् यक्व संघ संस्थात दु। अले छथाय् वन मेथाय् मवनीबलय् मेपिन्सं भतिचा म्हाइपुकीगु, मला। नुगः स्याकीगु, नुगलय् स्याकीगु जूगुलिं उबलय् ला प्रेसर यक्व दु, दक्वथाय् वनेमाः थें च्वनी। तर आः थुसि उबलय् छिं धयादी थें रिल्याक्स, थःगु पर्सनल भिजिटय्, बिजनेसया सिलसिलाय् वयागु जुल। जिम्मेवारी यक्व मरु। अय्जूगुलिं चाहिँ न्हापा सिबें ला यक्व हे रिल्याक्स, मला। तर थुसि नं आः भतिभति प्रेसर मरु ला मखु थें च्वं, मला। इमिडिएट पास्ट प्रेसिडेन्टया हिसाबं उखें थुखें झी न्हापाया नेटवर्किङ जुयाच्वं थें सःतय् ज्यात ला यक्व जुयाच्वंगु दु, तर प्रेसरया रूपय् जिं थ्व यायेमाः, जिं मवंसे हे मज्यू धइगु पति चाहिँ व प्रेसर चाहिँ मरु। अनुभव चाहिँ गथे ताल? अभ्यास ला आः जस्तै छि ला छगू पदय् च्वनाः छगू अभ्यास यानाच्वंगु जुल नि, छिं नं न्हाचः धयादिल। थुसि वइबलय् जि उलि प्रेसर ज्वना मवया, भचा रिल्याक्स जुइति, थःयुति पर्सनल भिजिटया कथं वयागु जुल, थःयुति इलं लाः थछि थः वनुति थाय् थासय् वनेगु जुल। तर छगू व धयाच्वंगु अवस्थाय् व छगू प्रेसरया नापनापं छगू अन एडभेन्चर नं दु जुल। मला, अन नापलाये माःगु मनूत, न्हूपिं मनूत नापलायेगु अवस्था, न्हापा वइबलय् अवस्था, छि वइबलय् थन च्वंपिं मनूतय्सं याइगु प्रतिक्रिया, मला, क्रिया प्रतिक्रिया व आः थुसि वइबलय् क्रिया प्रतिक्रिया चाहिँ गथे ताय्का? जि वयागु 1 वाः दत, 1 हप्ता दत। तर जिगु प्रतिक्रिया जि अध्यक्ष जुया वयेबलय् व पास्ट प्रेसिडेन्ट, इमिडिएट पास्ट प्रेसिडेन्ट जुया द चाहिँ खास उलि फरक जू जिं ताय्का च्वनागु मखु द। आः नं अध्यक्ष जुया वये थें यक्व झीसं थीथी संघ संस्था पासाभाइपिन्सं द स्वापू तयाच्वंगु दु। मला, न्हापा थें नापलाये माल धकाः द ब्वनाच्वंगु दु। छगू निगू कार्यक्रमय् वन नं, उखुन्हु नकतिनि जूगु झी नेवाः देय् दबूया 29कूगु पति बुसादलय् नं जि वना, अन ब्वति कया वये धुन। अले उखुन्हु जि छगू थ्व वंगु, जि चाहिँ चाइलय् सिलसिलाय् कालिञ्चोक वनागु। अन द्वालखाल भीमसेन दर्शन याना, जिगु म्ह्याय्चा, ज्वाइँपिं अन 12 बिसे दुगुलिं जि वयागु सिया वय्कःपिन्सं नापलाये माल धकाः धयादिल। अन वनाबलय् जि अन च्वंपिं जिगु परिवार, म्ह्याय्चापिं, ज्वाइँपिं, ज्वाइँया परिवार, जि नाप वंपिं फुक्क हे चकित का, एकदमै सरप्राइज। छाय् धाःसा थ्व नकसं स्वागत यात कि अन मिसा, देय् दबू मिसाया कवः व देय् दबू 12 बिसेया खँ, जि ला व एकदमै जि दुने ओभरवेल्मिङ जि चाहिँ धया अन नवानाबलय् तसकं हे चकित नकसं चाहिँ जुल। अय्जूगुलिं चाहिँ जिगु कनेक्सन न्हापाया नेटवर्क, भाइचारा धायेमाल मला, व चाहिँ ल्यं दनिगु जुयाच्वन। हजुर, ल्यं दनिगु जूगुलिं जिं चाहिँ महसुस चाहिँ जि अध्यक्ष जुया वयागु व अध्यक्ष मजुसे वइबलय् जिं उलि भिन्नता पाःगु चाहिँ जिं मखना थें च्वं। हजुर। आः छि निगू निगू कार्यकाल WNO लय् ओल्ड नेवाः अर्गनाइजेसनय् दक्वं हलिं न्यंक च्वंपिं नेवाःतय्त कःघानाः दुई दुई कार्यकाल छिं न्ह्याकादिल मला। आःया छिं तेस्रो पटकय् छिं चाहिँ छगू न्हू पुस्तायात लःल्हायेगु धकाः छिं न्हू पुस्तायात लःल्हानादीगु अवस्था दु। छिं गुकथं मूल्यांकन यानाच्वनागु दु? आः जस्तै दच्छि दु मरु वये धुंकूगु अवस्था दु, थ्व दबू यनयागु छि निवर्तमान जूगु अवस्था। छिं गुकथं मूल्यांकन यानादिया? छिं जुन व ताःचा लः ल्हानादीगु, जुन हस्तान्तरण यानादिल, व सही थासय् लाःगु दु अवस्था दु कि मरु धकाः चाहिँ छिं गुकथं मूल्यांकन यानादिया? हजुर, थ्व अवश्य नं दु। छुं नं चिज यायेबलय् यायेसं दक्व चिज हे पर्फेक्ट जुइ मखु जुइ। मला, टिमय् च्वनादीम्ह नायः धइदिसँ, मेपिं टिम मेम्बरपिं धइदिसँ, न्हापांनिसें दुपिं नं दु, गुम्ह न्हूपिं नं दु। मला, ज्या यायेगु तरिका, शैली धइगु दक्वसिगु फरक फरक जुइ। मला, आइडियात फरक जुइफु। तर एकदमै क्यापेबल टिम हे खः। यानाच्वनादीगु दु वय्कःपिन्सं। झीसं यदि न्हू पुस्ता नं ज्या स्यंकी धकाः हस्तान्तरण मयाःगु खःसा झी लिडरसिप धइगु क्रिएट जुइ फइ मखु जुइ। मला, लिडरसिप धइगु क्रिएट जुइ, सुनां झी न्ह्यःने वयाच्वने, संस्था चलायेत दइ मखु। पुलांगु पुस्तां चले यानाः नं मेपिं पुस्ता चलाइपिं दइ मखु, अले संस्था बन्द यानाच्वनेमालीगु अवस्था वइ। तर झीसं चाहिँ छुं नं चिज यायेबलय् ला सुरुवात यायेबलय् भचा थाकुइ फु, तर 1 वर्ष दये धुंकल, दच्छि फुये धुंकल न्हू कार्यकाल, तर ज्या ला जोडका तोड हे जुयाच्वंगु दु। धइबलय् न्हू कार्य समितिप्रति चाहिँ छि सन्तुष्टि? जि चाहिँ सन्तुष्टि हे छु धाःसा जिं नं व भ्वाके नं दन सायद जि सुरु यानाबलय् मनूतय्सं व हे सोचे यानादिल जुइमाः जुइ। मला, अहो, जि नं उबलय् न्हूम्ह हे खः। मला, यङ जेनेरेसन हे धाःसां ज्यू। मनूतय्सं चाहिँ भचा नर्भस ला अवश्य नं जूगु दु जुइ, तर बिगिनिङ यायेसातं व अथे नं मजुइ फु। आः थ्व दच्छि ला झी नेटवर्किङ यायां, उखें थुखें प्लानिङ यायां वनी जूगुलिं, आः छिं स्वयादिसँ थौंकन्हय् हलिं नेवाः दबू वर्ल्ड यो, मखु ला, हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा धकाः जिगु हे पालय् सुरु जू। आः वया सुरु जुया थौंकन्हय् कन्टिन्यू जुयाच्वंगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजनय् स्वक स्वक प्रसारण छिकपिन्त उके लागि ला यक्व यक्व सुभाय् देछायेमाः। अथे थें आः झी गुगल ट्रान्सलेट सुरु जू, नेपाल भाषायात ल्यंकातयेगु लागि निरन्तरता हे जुयाच्वंगु दु। WDB धकाः न्हापा सुरु जुल, वर्ल्ड नेवाः डेली ब्रोडकास्ट धकाः, हलिमय् च्वंपिं नेवाःत भोइस मरुपिन्त भोइस बीगु। मला, वय्कःपिनिगु व विशेषज्ञता हासिल याःपिं नेवाःतय्त झीसं म्हसीके माः धकाः चाहिँ यायेगु पति ज्याझ्वः सुरु जू, जिगु हे पालय् व निरन्तरता हे जुयाच्वंगु जुल। उके छगू न्हू चिज नं थप हे जुल। छु थप हे जुल धाःसा, व हे WDB-लय् न्हू थौंकन्हय् चाहिँ आः चाहिँ झीगु WNO-या चाहिँ उद्देश्यलय् मेन मिसनय् छु दु धाःसा, नेवाःतय्गु चाहिँ थ्व WNO-या मेन उद्देश्य नेवाःतय्गु आर्थिक विकास, बौद्धिक विकास व सामाजिक विकास यायेगु दुगुलिं, आर्थिक विकासया नं झीसं सोचे यायेमाःगु धकाः चाहिँ उखुन्हु तिनि सुरु जूगु, लच्छि तिनि दत, WNO global business conference धकाः सुरु जू। आः थौंकन्हय् विभिन्न देशयापिं मनूत च्वन, उखुन्हु 22 जना कि 24 जना झी पासाभाइ दाजुकिजापिन्सं प्रेजेन्ट यानादिल, वय्कःपिनि बिजनेस एक्सपिरियन्स यानादिल। व धइगु ला बिजनेस याये यःपिनिगु लागि छगू प्रेरणा, मला, हःपाः नं जुइगु खः। अले उकिं झीसं चाहिँ विभिन्न देशय् च्वंपिं दाजुकिजा तःकेहेँ मिना जुया झी नेवाः पासाभाइपिं मिना मुना छुं यदि भचा बचा धुंगु थिकौपति जोइन्ट भेन्चर याये माःसां आः चाहिँ नेटवर्किङ जुइ धुंगु व छगू न्हू व नं थप हे जूगु दु। तर ज्या न्हापाया ज्या ला निरन्तरता जुयाच्वंगु दु। आः छकलं ला ब्वाँय् वनेगु ला अवश्य नं ब्वाँय् वनेगु दये नं फु। मला, आः विदेशय् च्वनाः ज्या याये माःगु खः। अब व चाहिँ थःगु ई दु अनुसार नं जुयाच्वंगु दु। सेटिस्फ्याक्सन जू। आः झीसं तुरन्त हे दच्छिया मूल्यांकन ला थ्व जुल। स्वये वने थ्व जिं ला भलसा कयाच्वनागु दु। न्हापा गुलि जिगु पालय् जूगु खः, व सिबें डबल टेबल ज्या जुइ धइपति जिं भलसा। गुलिछ्याः छु धयाच्वंगु दु धाःसा, सिजन श्रेष्ठं चाहिँ नेवाःतय्त मुंकेगु ज्यालय् चाहिँ दुई मत मरु। मला, हलिं न्यंक च्वंपिं नेवाःतय्त चाहिँ छगू हे कुसाय् हयेत चाहिँ ताःलाःगु अवस्था दु। तर वय्कलं नेतृत्व हस्तान्तरण याःगु अवस्थाय् चाहिँ छगू अनुभव व छगू ताःइलंनिसें अन डेडिकेटेड जुयाच्वंपिन्त चाहिँ पेन्डुलम दय्कल धइगु नं खँ दु नि। व अनुभवी व न्हापांनिसें ज्या यानाच्वंपिन्त चाहिँ छगू बाइपास यानाः चाहिँ न्हू पुस्तायात हस्तान्तरण यात धइगु व द्वपं नं छितः लानाच्वंगु अवस्था दु। छु धइगु? व चाहिँ नि खः खला, जिगु बिचारय्, थःगु थःगु ओपिनियन खः दक्वसिगु। यस, एक्सपिरियन्स वालात दु, तर लिडरसिप काये नं फय्के माल। मखुला, हरेक मनूतय्के थःगु थःगु विशेषज्ञता दइ जुइ, तर लिडरसिप क्वालिटी नं मदये फु। अले आः थुके जिं हस्तान्तरण याये धइबलय् जिं लःल्हाना ब्यू मखु, व झीसं गुथि पाः ब्यू थें झीगु इलेक्सन प्रोसेस दु जुल। इलेक्सन फ्री एन्ड फेयर इलेक्सन धकाः झीसं अनाउन्समेन्ट पिकाना सुनां सुनां छु छु पोस्टय् तयार धकाः यानागु जूगुलिं व ला झीगु व WNO नं बिगिनिङनिसें दय्कातःगु झीगु विधान, व ला फलो याये माल। मला, आः छकलं विधानयात, विधान नं तयातइ, विधानयात बाइपास यानाः जिं एक्सपिरियन्स धकाः च्वना मजिल। आः थौंकन्हय् जमाना ला व हे खः नि। फ्री एन्ड फेयर इलेक्सन जुइमाल, उके ब्वति कायेमाल, एक्सपिरियन्स जूपिन्सं यदि धात्थें एक्सपिरियन्स दु खः, याये फु खःसा त्याके फय्के माल। आः व चाहिँ अय् जुइ। आः जिं चाहिँ व पेन्डुलम यानाः चाहिँ अय् जू अवश्य नं मखु ज्यू, मला, तर सुं मनूतय्त चाहिँ व जुल जुइ फु। जिं चाहिँ थुके चाहिँ जिगु चाहिँ उके सहमति मरु व पेन्डुलम। आः ओल नेवाः अर्गनाइजेसन धकाः छिमिसं स्थापना यानादीगु, पलिस्था यानादीगु नं ताःई जुइ धुंकूगु ति अवस्था दु। तर WNO स्थापना जुइच्वंगु ति अवस्थाय् विदेशय् च्वंपिं आम नेपालीतय्सं, आम नेवाःतय्सं, अझ नेवाःतय्सं चाहिँ गुकथं लाभ कयाच्वंगु ति अवस्था दु? छिं गुकथं छम्ह व्यक्ति चाहिँ गुकथं प्रत्यक्ष लाभ कयाच्वंगु ति अवस्था दु? गुलिस्यां छु धयाच्वंगु धाःसा थ्व WNO जस्तै विभिन्न देशय् थ्व नेवाःतय्गु संघ संस्था या मेमेपिनिगु संघ संस्था नं दच्छि छकः नापलायेगु, मुनेगु, भ्वय् नयेगु, अले सांस्कृतिक ज्याझ्वः यायेगु, अनं तुं हे सिधयावनी। खासय् वय्कःपिनिगु दैनिक दिनचर्या व एक्टिभिटिज चाहिँ छुं ह्यूपाः मरु धइगु खँ दु। उके जिगु सहमति मरु। मला, जि उके जिगु डिफरेन्ट ओपिनियन दु। अमेरिकाय् थौंकन्हय् झन्डै 18 गू नेवाःतय् संस्था दु। मला, 18 गू संस्था दुबलय् जिं धयाथें छगू ला झीगु नेपाःया तजिलजि म्वाके तयेगु, झीगु आइडेन्टिटी बचय् यायेगु, झीगु भाय्‌यात बचय् यायेगु लागि हे जुयाच्वंगु जुल। थुकिं आः यक्व लाभ जुयाच्वंगु दु। लाभ मजू छाय्, अन छु मजू दु? म्हपुजा जू, न्हूदँया कार्यक्रम जू, स्वस्थानी तक नं जुयाच्वंगु दु। इन्द्रजात्राया खँ ल्हायेबलय् थुगुसी झीगु थासय् अमेरिका जक जुइत्यंगु दु। अन इन्द्रजात्रा थन नेपालय् झी वयेबलय् थन स्वनिगलय् हुलमुलय् वनाः स्वये जक वने, छाय् छु गुबलय् सुरु जू सुनानं मस्यू। तर जिमिसं अमेरिकाय् च्वनाः ड्रामालय् क्यनाच्वनागु दु, एक्सप्लेन यानाच्वनागु दु। ताकि मनूत मथूपिन्सं चाहिँ ए, थथे धयागु झी चाहिँ थथे कल्चर दुपिं ला थ्व कारण यानातःगु खः ला धकाः चाहिँ थुइकागु दु। केतापुजा यानाच्वनागु दु, हि यायेगु यानाच्वनागु दु। मला, हरेक चिज थ्व पाहांचह्रे, सिथि नखः हनेबहःनिसें यःमरिपुन्हि दक्व जुइ। व लाभ, मनूत अन अमेरिका थ्व देशय्, नेपाल सिक्क थाकु पासाभाइपिं नापलायेत। अन न्हिसि न्हिसि ज्या याना वना, छेँय् जक च्वना, व चाहिँ डल माइन्ड जुइक च्वनीगु। वन्स इन अ ह्वाइल झीगु नखःचखः मानय् यायेगु, मला हनेगु, नेवाःत ग्यादरिङय् वनेबलय् व ला माइन्ड फ्रेस यायेगु, झीगु कल्चर, ब्याक टु कल्चर, झीगु हेरिटेजयात चाहिँ बचय् यानातयेगु, व सोसलाइजिङ जुइगु, व ला बेनिफिट खः नि मला। छिकपिन्सं सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक ज्या यानाच्वंगु ति ला उकी दुई मत मन्त। तर छम्ह सामान्य व्यक्ति, छम्ह सामान्य नागरिक, आम नेवाः, अन अमेरिका सेटल जुइत वये चाहे जुइच्वंगु अवस्था, वय्कःपिन्त गुकथं गाइडेन्स बीगु ति, वय्कःपिन्त छगू लँपु क्यनेगु ति, अन गुकथं ज्यात मालेगु ति निसें कयाः हरेक चिज त जुइ फु। मला, अज्याःगु ति ज्याखँ चाहिँ उलि खने मरु। सामाजिक, सांस्कृतिक र व धार्मिक ज्या ला उकी ला दुई मत मरु हे जुल नि। तर उलि जक मगाः, तर छम्ह सामान्य नेवाः वइबलय् अन छगू छुं समस्या लानाच्वंगु ति अवस्थाय् उइत गुकथं उद्धार यायेगु ति अज्याःगु ति ज्या छु? व ज्या नं जुयाच्वंगु दु। आः व मेमेगु ज्यात चाहिँ लाइभ जुइगु खनाच्वनीगु जुल। मला, आः छिं इन्डिभिजुअल वया द थौं तक नं द मनूतय्सं जिमि काय् अमेरिकाय् ब्वं वयेत्यंगु दु, म्ह्याय् वयेत्यंगु दु, थन छकः थथे याना ब्यु, जिं उखुन्हु याना वयागु दु। निम्ह स्टुडेन्टतय्त जिं उखुन्हु सेटल याना, अन थाय् मालेगु ज्या याना वया। मला, आः झी संस्थागत रूपय् चाहिँ हटलाइनय् तयाः यायेगु चाहिँ व मजुनि। हला, व मजुनि। तर इन्डिभिजुअल त संस्थाया प्रतिनिधितय्सं चाहिँ व ज्या चाहिँ सुइतं समस्या चाहिँ अन ध्यबा उठाने बीगु, गोफन्डय् न्हापा आः थन नेवाःतय् अन मरु टाइमय् नेवाः अर्गनाइजेसन अफ अमेरिका जुल जिमिसं द्वलं द्व मला ध्यबा उठाने बिया। आः थौंकन्हय् व निरन्तरता जुयाच्वंगु दु। अय्जूगुलिं आः झी खने अय् चिज चाहिँ खने दइगु चिज मखु। मला, आः गन एयरपोर्टय् कया, थाय् तया बियु, नयेगु तया, सेटलमेन्ट व नं ला छगू झीसं ज्या खः नि, होला, नेवाःतय्त हेल्प यायेगु, छगू उद्धार यायेगु ज्या खः। फर एक्जाम्पल, जिं बी माःसा झीगु कोभिड जूगु इलय्, कोभिड जूगु इलय् चाहिँ नेवाःत नं स्टुडेन्टत अमेरिका ब्वंपिं कलेजत बन्द जुल, मला, होस्टेलत, क्याफेटेरियात दक्व बन्द जूगु अवस्थाय् चाहिँ इमि थः हे छेँय् माला च्वने माःगु अवस्था वल। व अवस्था वःबलय् चाहिँ अन स्टुडेन्ट नेटवर्क the exactly नाम मल, छगू झी विजयमान भाइनं, विजयमान सिंह नेवाः गुथि न्युयोर्कया पासा, वय्कलं खोले यानातःगु the contact याना। जि उबलय् WNO अध्यक्ष, जिमिसं 84 जना नेवाः नन नेवाःतय्त चाहिँ नयेगु व च्वनेगु थाय् व्यवस्था यानाबिल। व चाहिँ प्रचार प्रसार वःगु दु, पोस्ट वःगु दु, हला, तर अप्वः मनूतय्सं व मस्वः जुइमाः, 84 जना। अले विदेशय् च्वंपिं नेवाःतय्सं नं सामाजिक व धार्मिक नापनापं नं मेगु सामाजिक ज्यात नं उलि हे च्वन्ह्यानाच्वंगु अवस्था अवश्य नं, अवश्य नं। जिं मेगु छता छि थपय् जिं थन छम्ह डेन्टिस्ट, वय्कःया नाम मवल, वीरस्थलय्। चिनिगु मचा दु, अमेरिका झाइदिल, द कन्ट्याक्ट यानादिल वय्कलं। गन गन यादवलाल कास्टें नं जिगु नां बियादिल, कन्ट्याक्ट यानादिल, का द ला थथे समस्या जिं चाहिँ अले वय्कः चाहिँ शिकागो एरिया च्वने, जिं ला सुं हे मम्हसे, जि ला थःत दाइ, छु याये, गय् याये, नेपालय् वने, जिं एम्बेसी फोन याना, उखें थुखें फोन याना। अले जिं सुं हे मनू मम्हसे धयादिल वय्कलं। जिं वय्कःयात छु जवाफ बिया स्यू ला? छित चाहिँ छु स्टेटय् च्वंम्ह मनू नाप छि कन्ट्याक्ट याये इन्ट्रेस्ट दु धयादिसँ, जिं छित कन्ट्याक्ट याके बिया का धया। अले शिकागो नेवाः गुथियापिं मनूत कन्ट्याक्ट याके बिया। अले वय्कःपिं चाहिँ खँल्हाबल्हा जुल, वय्कः जुल। अले छम्ह डाक्टर अन थन नेपालय् च्वंम्ह शिवानी श्रेष्ठ, वय्कः नं द फोन यानादिल। जि अमेरिका द भ्वं वये धुंकल, नेपाल अन चाहिँ ज्या यायेत मला हस्पिटलं द सःतल, तर भिसाया लागि अझ छिं छकः थन एम्बेसडर छिं म्हस्यू, एम्बेसडर धया छकः थन फोन याके बियादिसँ धकाः, व याना ब्यूगु दु। व नं छगू उदाहरण यागु ज्या खः थ्व, धार्मिक सांस्कृतिक जक मखु खला। WNO थें जाःगु व विभिन्न संघ संस्था चाहिँ सामाजिक व धार्मिक ज्याखँत जक मखु, सामाजिक ज्याखँत नं यानाच्वंगु धइगु छिं ला धयादिल। दु, अले सुं मनूया मदइबलय् दु नि, एक सेकेन्ड जिं थपय् जूसा। अले मनू झी आः नेपालं वइपिं मनू सुं मदइबलय् मला, उखुन्हु सान फ्रान्सिस्को छम्ह मनूत द फोन यानादिल, जिं चाहिँ अन 5 मिनेट धया चाहिँ दाह संस्कार याये, थन नेपालय् जिं हे फोन याना परिवारयात कन्ट्याक्ट याके बिया। मला, अले मदइबलय् चाहिँ लास नेपालय् यंके माल धाइ, अथवा अन हे च्वनाः नं लास जला यायेथाय् च्वने छुं ग्वाहालि माल धाइ, जिमिसं चाहिँ यानाच्वनागु दु। व नं थुके खने मरु ज्या खः, तर यानाच्वनागु दु। छिं 3 दशकं मयाक्क छि चाहिँ छगू वैदेशिक भूमि वनाः चाहिँ अन व्यापार व्यवसाय नाप नापं व्यापार व्यवसाय यायेत थः गुलि स्ट्रगल याये मालीगु अवस्था दु। हाकनं छिं नेवाःतय्त धकाः चाहिँ हानं छिं चाहिँ अन ज्या यानाच्वंगु अवस्था दु। झी नेवाःतय्त या नेपालीतय्त थन हे च्वनाः ला थःगु समाजयात ज्या यायेगु गुलि सामाजिक ज्या यायेत थाकुयाच्वंगु अवस्था दु। पिने च्वनाः चाहिँ छिं थन सामाजिक ज्या याये व नं नेवाःतय्त छगू विदेशय् च्वनाः चाहिँ व कल्पना गुकथं जुल मला, थः सर्भाइभ, थःगु ल्हाः म्हुतु चूलाकेत थाकूगु थासय् व चाहिँ गुकथं छिगु व कल्पना? हजुर, थ्व तसकं च्वछाये बहः न्ह्यइपु बुद्धि न्ह्यसः न्यनादिल। जि चाहिँ मचाबलय् निसें द चाहिँ सेवाया भावना दु। तर नेवाःया चाहिँ जि थन जूबलय् नेवाःया चाहिँ द नेवाः, नेवाः धकाः धाइपट्टि जिं उलि स्यू नं मस्यू, द उके दिमागय् वं नं मवं च्वं। हला, तर सेवा यायेमाः धइपट्टि चाहिँ जिं स्यू। अले जि अमेरिका वने न्ह्यः ला छिं धयादी थें जि ताइवानय् च्वना जिं। अले नेपालीतय् ग्यादरिङ उंथुं नेवाःतय् छुं हे मजू। जब जि अमेरिका वना, अमेरिका चाहिँ छगू संस्था दु, नेपाः पासा पुचः अमेरिका, वय्कःपिन्सं चाहिँ झ्वःब्वय् याये उंथुं जुल। अले अमेरिका वनाबलय् द चाहिँ थःगु छु जुल धाःसा, जि च्वनेगु थाय् बाल्टिमोर, जिगु तिरिमय्जु अमेरिकन, अन युएस सिटिजन जुल। जि वना, जिगु संगत दक्व हे अमेरिकन जक। नेपालीत जिं छम्ह हे म्हमस्यू। नेपाली छम्ह नापलाये माःसा घन्टौं ड्राइभ यानाः जि वनेमाः, हला। व अवस्था चाहिँ अले द चाहिँ सिक्क कल्चर सक जुल स। कल्चर सक जुल। अले कल्चर सक जूबलय् अले जिं थन न्हापा इलय् ब्यलय् विदेशय् युके, सिंगापुर, हङकङ, ताइवानय् च्वंपिं, अमेरिकाय् च्वंपिं पासापिं थःथितिपिं नं ब्वना हयेगु यानाच्वना। अले वय्कःपिं थन वइबलय् चाहिँ झीगु आः हनुमान ढोकाय् जुल, नेवाःतय्गु कार्भिङत, स्ट्रक्चरत, आः व आर्किटेक्ट खनीबलय्, "Wow, this is amazing, Sijan. How did they build? It is really wonderful" धाइगु व खँ न्यनाबलय् द ला, वाउ। झीसं ला छगू छुं यानाच्वंगु दु। थ्व छगू ला दु भाइ। झीसं एप्रिसिएट याये मसः, झी न्हिंछि अन हे न्यासि वनी। तर विदेशीतय्सं झीगु एप्रिसिएट दन छगू क्लिक जुल स। नेवाःया लागि ला जिं छुं याये माः थें च्वं आः। मला जिगु खः ला जिगु पेसा व्यवसाय खः। मला, तर जि छम्ह नेवाः मचा जुयाः झीगु भाय् तनावने त्यन धाल। मला जिं न्यनाच्वना, 35, 36, 38, थौंकन्हय् ला 40% नेवाःतय्सं मांभाय् मल्हाः धाल। अले कल्चर असिन जुल, थौंकन्हय् ग्लोबलाइजेसन जुल, थौंकन्हय् संसारया कल्चर थन वल। अय्जूबलय् चाहिँ आः झीगु नेवाःयात बचय्त जिं छु याये फइ ला धकाः मला याना। आः जिं व जिं यानागु ला जि थःगु पर्सनल स्याटिस्फ्याक्सन, अले झीगु नेवाः कम्युनिटीया, झीगु नेवाःतय्सं योगदान यानातःगु नेवाः सिभिलाइजेसन चाहिँ छु याये फइ जिं, योगदान याये फइ जिं, पर्सनल लेभलय् जिं यानागु, अले पासापिन्त धइ याके फुसा, याके जक च्वनागु खः। मला आः त याये ला छम्ह निम्हय्सिनं याये फइ मखु, तर जिं चाहिँ एटलिस्ट जिं जिगु कम्युनिटीया लागि, जिगु सिभिलाइजेसनय् जिं थुलि सां यानागु दु धइपट्टि द छगू महसुस नं जुइ, स्याटिस्फ्याक्सन मिले जुइ। छि 3 दशकं मल्याक चाहिँ छि छगू विदेशी भूमिइ च्वना छगू व्यापार व्यवसाय यानाच्वंगु अवस्था जुल, अज्याःगु भूमिइ च्वना। आः मनूत लिपांगु अवस्था छगू लिफः तुयाः स्वयेगु खःसा चाहिँ छिकपिं वनाच्वंगु अवस्थाय् चाहिँ आम नेपाली, सामान्य नेपाली नागरिकत व थासय् थ्यंके फइ मच्वंगु अवस्था, छगू सपनायागु शहर, छगू सपनायागु देश जक जुयाच्वंगु अवस्था। व आः थौंकन्हय् हरेक प्रत्येक नेपालीत छखा छेँखा पतिकं हे मनूत थ्यनाच्वंगु अवस्था दु। व थौंकन्हय् च्वंपिं नेपालीत थ्यनाच्वंगु अवस्था व छिकपिं थ्यनाच्वंगुबलय् अवस्थायात अन च्वंपिं स्थानीयतय्सं, अन च्वंपिं जुन रेसिडेन्ट्सतय्सं चाहिँ गुकथं मूल्यांकन यानाच्वंगु अवस्था दु? जि वनागु टाइमय् जिं धाइ नि न्हाचः बाल्टिमोर शहरय् 15म्ह हे नेपालीत मरु। व नं छरय् जुयाच्वं, जि च्वनेगु थाय् ला छम्ह हे मरु। मला, आः थौंकन्हय् बाल्टिमोर शहरय् उखुन्हु छम्ह पत्रकार पासा हे खः, जिमि नाप हे छथाय् नयाच्वन ला, गुलि मनू थ्यन दत जुइ थन ले? आः 25-30 हजार ला दत जुइ नेपालीत। मला, आः जिपिं वनाबलय् चाहिँ आः जिगु हे न्हाचः उदाहरण बियाबलय् जिगु ला दक्व अमेरिकन संगत जुल। नेपाली संगत मरु, छु दु गय् दु धइगु छुं मरु। आः जिगु केसय् चाहिँ फरक छाय् धाःसा सुनानं हेल्प याये माल, जिगु ला वाइफ हे अन च्वंम्ह जुल, वय्कःया चाहिँ परिवार दक्व अन जुल। तर जिमिसं चाहिँ जिपिं वने धुंकाः लिपा वइपिन्त चाहिँ जिमिसं एयरपोर्टय् काः वनेगु, एपार्टमेन्ट कयाबियु, नसा त्वंसा न्याना क्वथाय् तयाबियु, सपिङ यंकेगु, ज्या मालाबियु याना, आः थौं तक व निरन्तर जुइ। थौंकन्हय् वइपिन्त ला सिक्क हे अःपु। एपार्टमेन्ट मालाबिउनिसें, स्कुल तयाबिउनिसें यक्व यक्व हे अःपुइ धुंकल। तर अय् जुयाः नं सामान्य नागरिकतय्सं चाहिँ गुकथं थुइकाच्वंगु दु नेपालीत? आः व थाय् अनुसारं फरक। आः गुं गुं थासय् चाहिँ विदेशी थ्व चाहिँ माइग्रेसन अप्वः जुयाः इन्भेजन खः धकाः सोचाइपिं नं दु। व एरिया नं दु। तर जिपिं च्वनागु एरिया, कोर सिटी एरिया चाहिँ अय् मरु। व चाहिँ व अमेरिका धइगु हे छगू चाहिँ देश बने जुइ माइग्रेसन। मला, विभिन्न देशय् च्वंपिं मनूत वनाच्वंगु थाय् जूगुलिं, अन चाहिँ उलि कोर सिटी एरिया, मेट्रोपोलिटन एरिया चाहिँ अय् भावना मरु ला धाये मखु जिं, दइ जुइ मला, तर सिधय्क चाहिँ मरु, उलि मरु। तर गामय् गिमय् वंसा चाहिँ, ओहो, थ्व विदेशीत वये, जिमि ज्या लाक काइ, थुमि छु याः थन, इमित लित छ्वयेमाः धाइपिं ला आः दु हे दु। मरु ला अवश्य नं मखु। छि अन च्वनाः चाहिँ वेल सेटल जुयाः चाहिँ छगू व्यापार व्यवसाय थःगु हिसाबं व्यापार व्यवसाय थःगु कथं यानाच्वंगु अवस्था दु। नाप नापं छिं नेपाः म्हसीकेगु ज्या, थन च्वंपिं नेपालीतय्त अन ग्वाहालि यायेगु ज्या, नाप नापं विदेशय् च्वंपिं विदेशीतय्त चाहिँ नेपाल म्हसीकेगु ज्या यानाच्वंगु अवस्था दु। मला, अज्याःगु हे ज्या यायेत आः छम्ह सामान्य नेपाली, छम्ह सपना बुने जुयाच्वंम्ह छम्ह सामान्य नेपालीत चाहिँ छिं थें व्यापार व्यवसाय यायेत अन वनाः चाहिँ व यायेत चाहिँ गुकथं न्ह्याःवनेमाः थें च्वं, छु दयेमाः थें च्वं, छु डेडिकेसन अज्याःगु छु दयेमाः थें च्वं? व अमेरिकाय् व्यापार याये थन थें मखु भचा च्यालेन्जिङ ला च्यालेन्जिङ खः मला। उके चाहिँ अमेरिकाय् संसारया सामान मरु धायेगु थाय् मरु। हलिमय् च्वंगु दक्व थाय् थाय् दु, हलिमय् च्वंपिं दक्व थाय् च्वंपिं मनूत नं दु। मला, अय् जूगुलिं आः अमेरिकाया लागि मार्केटिङ व धात्थें व्यवसाय याःवनेगु छगू ला ल्याङ्ग्वेज छगू ला सय्के माल, इङ्ग्लिस ल्याङ्ग्वेज ला सय्के माल, मला। इङ्ग्लिस ल्याङ्ग्वेज छगू सय्के माल, अले चाहिँ प्रडक्ट चाहिँ झीसं यो बारे छिटो एकदमै गुड नलेज, जानकारी दयेमाल। अले व सेल यायेत चाहिँ झीसं व प्रडक्टया एक्सप्लेन, व छु खः, गय् खः, हिस्ट्री, स्टोरी कने सय्के माल। व नलेज त व एरिया दु, अले प्रोडक्सन झीगु चाहिँ छु छु विषयलय् यायेगु खः, व अछिं दत धाःसा चाहिँ अन तसकं अःपु, मला, व्यापार यायेत अःपु। थौंकन्हय् ला आः सायद जिगु व्यापार सुनाबलय् ह्यान्डिक्राफ्टया बिजनेस खः जि। नेपालया जक सामान मियाच्वनागु थौं तक 29 इयर्स दये धुंकल। छगू विदेशी भूमिइ च्वनाः नं नेपाली हस्तकला, काष्ठकला नेपालय् जिगु पिनिंगा चाहिँ व छगू पिब्वयेगु चाहिँ ज्या जुइ। जिं चाहिँ नेपालया प्रमोट यायेगु जक ज्या यानाच्वनागु दु। अन च्वनाः नेपाल प्रमोट जक यानाच्वनागु दु जिं। छिं धयादी थें उखे थन हयेबलय् नं जिं नेपाल प्रमोसनया लागि हयागु जुल। मला, विदेशय् जि अन च्वनाः नं जिं यानाच्वनागु ज्या नेपालय् म्हसीकाच्वनागु हे ज्या धायेमाल। आः नेपाल म्हसीका झीगु नेवाः ला अवश्य वल, नेवाःया लागि ला यानाच्वनागु छिं न्यनादी धुंकल। मला, उकिं चाहिँ आः जिगु दक्व मनूत, गुम्ह चाहिँ धिबाया ल्यूने नं वने फु जुइ। विदेशय् वनेबलय् अफकोर्स सर्भाइभल धइगु ला व अछिं जुल। ल्हाः म्हुतु चुलाकेत ला यायेमाल। जिगु अय् ल्हाः म्हुतु चुलाकेत वंसंनिसें नेपाः म्हसीकेगु ज्या जुल। दचरे वंसंनिसें ल्हाः म्हुतु चुलाकेत समस्या मरु थें च्वंगु जूगुलिं मला, दचने जि छम्ह चाहिँ लक्की पर्सन, भाग्यमानी जिं ठानाच्वना, सायद मला, नेपालया लागि आः झी असिनं धायेमाः थःपिं 8म्ह 10म्ह मनूत अझ दत धाःसा प्रमोसन अप्वः हे जुइ खःला थें म्हसीकेगु लागि। जस्तै गुलिसिया चाहिँ छु धयाच्वन धाःसा छिकपिनिगु छगू इन्टेन्सन ला छिकपिनिगु हिसाबं बांलाः हे जुइफु। छिकपिन्सं चाहिँ विदेशी भूमिइ च्वंपिं नेपालीतय्सं चाहिँ थौंकन्हय् म्ह पुजा यायेगु, किजा पुजा यायेगु धाःसा छिं नं धयादी धुंकल, केत पुजा यायेगु, येँयाः नखः हनेगु, बिस्का जात्रा हनेगु। तर गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वन धाःसा, नेपालय् च्वंपिन्सं छत्वाः चाहिँ छु धयाच्वन धाःसा, व नखःचखः, मौलिक नखःचखः चाहिँ मौलिक थासय् हनेमाः। मला, अन चाहिँ छिकपिन्सं प्रमोसन यायेमाः खत। तर अन हे नखः हनीबलय् चाहिँ अन च्वंपिं दच्छि छकः नापलाइपिं परिवारतय् दथुइ नं व नापलाये मलाइगु अवस्था ब्वलन। मला, विदेशीं चाहिँ ए नेपालय् छाय् स्वनेमाल, थन हे स्वःसा गात धइगु तक नं व अवस्था ब्वन। नाप नापं थःगु भावी पिढीतय्त नं थःगु भूमि हयेगु तापाना वन धइगु नं व छिकपिन्त द्वपं दु नि। व द्वपं ला, जिं धाइ नि, अब थःथःगु पर्सनल ओपिनियन का, व बीपिं मनूतय्त ला झीसं छुं धाये मखु, झी उखं हे दु नि। भम्चिउ भ्वय् नइबलय् दक्व पर्फेक्ट भम्चिउ ग्वाहालि तज्याउ थुके म्हाइपु धाइगु चिज ला व जुइ। छिं धाइ, जिपिं अमेरिकाय् च्वना व्यवसाय यानाच्वंपिं, ज्या यानाच्वंपिं, अफिस ज्या यानाच्वंपिं अथवा चाहिँ 12 घण्टा ज्या याना नयेमाःपिं मनूतय्त व ज्या त्वःता मखला, थन ट्राभल यायेत उलिमछि ध्यबा खर्च जू। खला। व ज्वना चाहिँ थन नेपालय् वना याः वये धाइबलय् व सम्भव चाहिँ अवश्य मखु। थौंकन्हय् हलिं चाहिँ चिधन छगू हे जुइ ला, ग्लोबलाइजेसन जूगु टाइमय्। तर छगू चिज थन च्वंपिन्सं छु रियलाइज यानादीमाः धाःसा, अन जिमिसं यानाच्वनागु येँयाः पुन्हि, उं थुं थुसी जिं धाये, झीथाय् जुइत्यंगु अमेरिकाय् जक दु। क्यानाडा, युके, अस्ट्रेलिया, दक्वथाय् जर्मनी, अन जुइत्यंगु दु। मला, व ला छगू, अन ला झीसं ला छगू स्याम्पल थें जक क्यनातयागु खः नि। व जिमिसं छु यानाच्वनागु दु धाःसा, जिमि नेपाल च्वंपिं, जिमि नेपाल थथे थथे कल्चर दु। तर छ नेपालय् वंसा थ्व सिबें तःधंगु यक्व रियल चिज स्वये दइ। व स्वयाः चाहिँ व रिप्लिका थें जुल। रिप्लिका व दु। जिमिसं ला व टुरिज्म प्रमोसन यानाच्वना। व टुरिज्म प्रमोसन धयागु नेपालया आर्थिक उन्नति जुइगु नं खः। सुं विदेशीत वये थन वःसा जिमिसं ला व प्रमोट याना। जिं उखुन्हु नेपाल एम्बेसीपिं मनूतय्त नं छु धाइ धाःसा, नेपाल गभर्नमेन्टं चाहिँ once in a while promotion Nepal छु, भिजिट नेपाल याइ। झीसं एभ्री डे भिजिट नेपाल याकातयागु दु। झीसं प्रमोट एभ्री डे झीसं अन छुं झीसं कार्यक्रम यायेबलय् सोशल मिडिया थ्रुले थौंकन्हय् ला पोस्ट जुयाच्वंगु दु। नेपाल भिजिट ला नेपालया प्रमोट यानाच्वनागु दु। मला, अले आः म्हपुजा यायेगु उं थुं ला छिं उदाहरण बीगु खःसा अमेरिकन धयादिसँ ले छिं। इमि तःधंगु नखः थ्यांक्सगिभिङ, क्रिसमस। अले थन च्वना क्रिसमस, थ्यांक्सगिभिङ मानय् याःगु दु कि मरु, हालोविन मानय् यानाच्वंगु दु कि मरु। इमित चाहिँ झीसं चाहिँ छिपिं छिमिथाय् वनाः याः वनेमाःगु खः ला? छिमिसं चाहिँ थ्व छिमि ट्रेडिसन स्यंकल धाये जुइ कि जुइ मखु। झी नेवाःत धाइपिं हलिमय् मानव जातित ला थःगु अनुकूल ज्यायु, ब्वनेयु सिलसिला छरे जुयाच्वंगु दु नि। नेवाःत न्हापा थन स्वनिगलय् च्वंपिं येँ, यल, ख्वप, किपू, सक्वय् जक हे खः नि, मखु ला नेवाःत। आः बन्दीपुर, पाल्पा, इन्डिया, चाइना, थौंकन्हय् हलिं न्यंक दयेधुंकल। उबलय् झीसं याःगु ला, अले छु व याःगु चिज मज्यू धकाः झीसं धायेगु ला? ज्यू कि मज्यू? झी वंवंथाय् झीगु चाहिँ अन स्ट्याम्प तयावंगु दु नि झीसं। हरेक नेवाःतय् बस्तीलय् चाहिँ मेन स्ट्रिट अछिं दु, भिंद्यः स्थापना यानातःगु दु, मेन स्ट्रिट बजार अन स्थापना यानाब्यूगु। न्ह्याथाय् वंसां थौंकन्हय् गामय् गामय् नेवाः बस्तीलय् सुनां दय्कातःगु व बजारत? नेवाःतय्सं दय्कूगु खः ला? छु व दय्कूगु चाहिँ झीगु लागि ज्यू कि मज्यू? व छगू नेवाःतय् प्रचार प्रसार खः कि मखु? व चाहिँ आः सोचाइ न्ह्यागु हे याःसां ज्यू। व सोचाइपिन्त झीसं चाहिँ याये मज्यू धाये मखु, थःगु थःगु पर्सनल ओपिनियन खः। तर जिमिसं चाहिँ अवश्य नं मखु, स्यंकाच्वनागु। आः जिपिं बाध्यतां ला अन च्वने माल, मला। तर जिमिसं फुगु चाःगु, थन च्वंपिं मनूतय्सं गर्व ताय्के माःगु खः नि। विदेशय् च्वनाः नं झीगु म्हपुजा यानाच्वन भाइ, थिमिसं स्वस्थानी यानाच्वन भाइ, कैरा पुजा यानाच्वन, थिमिसं झीगु ट्रेडिसन ला त्वःमतुनि, झीगु हेरिटेज ला त्वःमतुनि, प्राउड फिलिङ जुइमाःगु खः कि मखु? तर गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वन धाःसा, छिं धयादी थें छगू थ्व हलिं न्यंक धइगु ला ग्लोबल भिलेज ला जू हे खत, मला। तर गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वन धाःसा, नेवाःत, म्याक्सिमम नेवाःत चाहिँ गामय् च्वंपिं मनूत शहरय् वयेगु, स्वनिगलय् दुहां वयेगु अवस्था जुइच्वंगु धाःसा नेवाःत चाहिँ म्याक्सिमम पिहां वनाच्वंगु अवस्था दु, मला। व पिहां वनाच्वंगु अवस्था वय्कःपिन्सं नखःचखः नं उखे हनाच्वंगु अवस्था दु। कन्हय् नेपाःयागु नखःचखः हनेत नेवाःत मालेमाःगु अवस्था जुइधुंकूगु अवस्था दु। कन्हय् नेपाःयागु थन नखःचखः हनेत गुथि न्यायेकेत थन गुथ्याःत मदये धुंकूगु अवस्था ब्वलन, मला। अन वंपिं नेवाःतय्त चाहिँ आः छु अन हे च्वनेगु खः ला, थन लिहां वइ मखुगु अवस्था खः ला? यदि वय्कःपिन्त चाहिँ छिकपिं थें जाःपिं अन वर्षौं वर्ष च्वने धुंकूपिं नेवाःतय्त चाहिँ गुकथं लित हये फइ धइगु व छगू व क्युरियोसिटी, व छगू चिन्ता नं व्यापकता जुइच्वंगु अवस्था चाहिँ ब्वलनाच्वंगु ला खः नि सा। व ला खः, तर जिं चाहिँ छु धाये धाःसा थन च्वंपिं व च्यूताः कयाच्वनादीपिन्त च्यूताः कयादीगु लागि यक्व यक्व सुभाय्। तर थन तंसां जिमिसं अन ल्यंका तइ धकाः चाहिँ छिकपिन्सं जिमित चाहिँ सुभाय् बियादिसँ छिकपिन्सं। जिमिसं थ्व झीथाय् तनागु कल्चर जिमिसं पिने ल्यंका तइ, जिमित सुभाय् बियादिसँ छिकपिन्सं। सुभाय् बीमाली। मला, कल्चर छथाय् ला ल्यनाच्वंगु दु नि। झी दक्वय् विदेशय् मवंसे थन हे च्वन सिनावंसां ला दइ हे मखुत, मि च्याइबलय् मि सिनावं थें जुल। अब पशुपतियु मि, अले सक्वय्, जि सक्वय् च्वंम्ह मनू, सक्वय् बज्रयन्ती थें छथाय् मि सिल कि मेथाय् कयाः मि च्याकातइ। छथाय् सीसां मेथाय् ला मि च्यानाच्वंगु दु नि। आः थन मि सीसा, कल्चर सीसा अमेरिका, बेलायतय्, मखुला, जापानय्, कोरिया, ताइवान, मेमेगु देशय् मनाच्वंगु, झीगु ला गर्व यायेत खः नि। व हयाः झीसं हानं थन म्वाके जिल। यदि निथाय् व थन सिना हे वन धाःसा, द हे मदुसा झीसं उइत गय् यानाः म्वाके फइ? म्वाके फइ तिनि ला व? कन्हय् नेवाः संस्कृति तजिलजि थन तनावंसां विदेशय् ल्यनाच्वनी नि। व ल्यनाच्वनी नि, मखुला। व हयाः हानं झीसं थन रिस्टार्ट याये जिल नि, रिभाइभ याये जिल नि। तर जिमित चाहिँ व यायेगु लागि सुभाय् बियादिसँ छिकपिन्सं। मखुला। जस्तै आः गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वन धाःसा, जि आः भचा फरक प्रसंगय् वये, आः झीगु ई नं यक्व मदये धुंकूगु अवस्था दु। विभिन्न नेपालय् च्वंपिं विभिन्न जात जातियुति चाहिँ विभिन्न वैदेशिक थासय् चाहिँ थःथःगु कथंयुति समुदाययुति संगठनत दइच्वंगु अवस्था दु। मला, व संगठनतय्सं चाहिँ थःपिनिगु जाति समुदायलय् च्वंपिं कलाकारतय्त, विभिन्न वर्ग क्षेत्रय् च्वंपिं मनूतय्त चाहिँ लघु प्रतिष्ठित व्यक्तितय्त चाहिँ सःतियुति, अन सभा समारोहलय् सःतियुति, अझ ग्वसाः ग्वयाच्वंगु अवस्था दु। तर नेवाः कलाकारतय्युति चाहिँ छगू गुनासो चाहिँ छु दु धाःसा, झी नेवाःतय्युति चाहिँ हलिंन्यंक या छगू हे देशय् नं 100 च्यागूति संगठनत चाहिँ दइच्वंगु अवस्था दु। तर वय्कःपिन्सं नेपालय् वइबलय् नेवाः कलाकारत नं लुमंकू। तर वय्कःपिन्सं अन जुइगु ज्याझ्वलय् चाहिँ बरु नेपाली गैर नेवाः कलाकारतय्त लुमंकू, तर नेवाः कलाकारतय्त चाहिँ लुमंकेगु अवस्था मदु धइगु व खँत दु नि, छु धाइ? आम जिं नं न्यनागु ला खः ला। व गुनासो दुपिन्त द छकः कन्ट्याक्ट याकादिसँ ज्यू। मला। नेपालय् च्वंपिं हनेबहःपिन्त सःत अमेरिकाय् चाहिँ झीसं थाय् बीमाः धकाः सुरु यानाम्ह पति मनू जि हे खः। नेवाः अर्गनाइजेसन अफ अमेरिकाया 2011 जि अध्यक्ष जूसांनिसें थौं तक निरन्तर कथं फर्स्ट पर्सन जिं सःतम्ह पति डाक्टर सत्यमोहन जोशी मदया वन, जिथाय् छेँय् च्वनादीगु खः वय्कः। अले माणिक लाल श्रेष्ठ, प्रोफेसर माणिक लाल श्रेष्ठ, अन जुही सुवाल जुल, अन गौतम रत्न बज्राचार्य, डाक्टर गौतम रत्न बज्राचार्य जुल, चुन्दा बज्राचार्य जुल, काशीनाथ तोमी, वय्कःपिं दक्व झाये धुंकल। न्हापा जिमिसं छु नकःमि, छि रामशेखर नकःमि नं सःतू, वय्कः चाहिँ अनफर्चुनेटली झायादी मफु। यक्व झीसं हनेबहःपिन्त सःतूगु दु। कलाकारत नं झीसं सःताच्वनागु दु। उखुन्हु तिनि झीसं WNO या लास्ट इयर जूगु कन्भेन्सनय् मदन कृष्ण श्रेष्ठ, हरिवंश श्रेष्ठ, थन यक्व मेपिन्त नं झीसं सःतूगु खः। अनफर्चुनेटली थन भिसाया कारणं नं वये मफुगु खः। आम गुनासो द न्हापा झी एकाराम श्रेष्ठ मदया वने धुंकल। वय्कलं द गणेशराम लाछी दाइनं एकारामजु नं अन झायादी यः धाःबलय् जिं चिठी च्वयाब्यूगु खः। थन छि यलय् च्वंम्ह जुइ सायद छम्ह कमेडियन पासा नां ल्वःमन द, मला, यङ हे खः। वय्कलं नं थथे मब्यू धाःबलय् जिं हे च्वयाब्यूगु खः। जि व भिन्तुना जोशीनिसें हरेक मेमेपिं कलाकारपिन्त छिकपिं थन झायादी माल धकाः जिं प्रस्ताव हे तयागु दु, गुबलय् झायादीगु थन धकाः। तर व मसःत जक धाये चाहिँ मज्यू, तर प्रोसेसय् वनेमाल। जिमिसं सःतेवं वा धायेवं वये खनीगु चिज मखु। जिमिसं ला अन छु फु वयेत कार्यक्रम यानाबी उं थुं ला खः नि। यानाच्वनागु नं दु। नेवाः मुभीत उलिमछि जिमिसं हलय् क्यनाच्वनागु दु। सञ्जीव प्रधान वल, सरिश्मा अमात्य वल, सृजन ताम्राकारपिं वःबलय् प्रवीण मानन्धरपिं, थन भूपेन्द्र बजाज, जिमिसं हे कार्यक्रम यानागु खः नि। हला? थीथी थासय् जिमिसं कार्यक्रम यानागु खः नि। एक्ज्याक्टली। व गुनासो याये ठीक जू, तर झी नेवाःतय् छगू धाये धाःसा सायद मनूतय्त मयय् फु, मधाये धाःसा मिले मयः। झी चाहिँ इमिसं याना बी नि धाइबलय् झीसं झीत माःसा झी उखान दु नि, लः त्वने माःसा चाहिँ हिति माःने, बुंगय् माःने माः धाइगु। यदि अन झायेगु इच्छा दु, जिमिसं ला धयाच्वनागु दु, मला। तर यदि सुं झायादीगु इच्छा दु, स्वापू तइ ला जिमिसं कार्यक्रम यानाबी, जिमिसं सःते धयाच्वनागु दु। छि ला निगू निगू कार्यकाल नं WNO लय् च्वंम्ह नायः नं जुयाः कार्यकाल न्ह्याकादी धुंकूगु अवस्था दु। छि ताःइलंनिसें विदेशय् च्वंपिं नेवाःतय्गु गुकथंयागु गतिविधि दु धइगु नं छिं बांलाक हे स्यू, दुग्यंक हे स्यूगु अवस्था जुल। छु दु खनी नेवाःतय्गु चाहिँ छगू गज्याःगु कल्चर दु खनी, विदेशय् च्वनीपिं या नेपालय् च्वनीपिं, जस दुई दुई कार्यकाल ला छिं छगू ला स्वये धुंकूगु अवस्था दु नि। गय् च्वं नेवाःतय्त छगू डिल याये, छगू छपाः हे कुसां हयेत, छगू कःघानाः न्ह्यज्याकेगु निंतिं छम्ह लिडर जुयाः न्ह्याः वनेत गुलि तक समस्या व चुनौतीत छु छु ताय्कादी? चुनौती ला अवश्य नं चुनौती दु। छाय्धाःसा झी नेवाःलय् जिं ला न्ह्याथाय् वंसां जिं उदाहरण बी च्वने। थःगु परिवार ला न्ह्याबलें छगू हे खँ न्यंके फइ मखु। मला, छथाय् हे फइ मखु धाःसा झी नेवाःत ला डिफरेन्ट ब्याकग्राउन्डं वयाच्वनागु खः नि। मला, डिफरेन्ट ब्याकग्राउन्डं वया झीत हानं जातीय विभाजन यानातःगु जुल। झीगु धर्म हे स्वयेगु खःसा क्रिश्चियन नेवाः दु, बुद्धिस्ट नेवाः, बुद्धिस्ट नेवाः नं थेरवाद, हिमायान, महायान, हिन्दूलय् नं रीतिरिवाजया फरक फरक तरिका यानाच्वंगु दु। झीसं म्हपुजा छकः याःसां छिथाय् जिथाय् फरक जुइ फु। मला, थन जात, धर्मलय् नं झी समानता छगू हे मखु। छथाय् हयेत ला अवश्य नं अःपु मजू। अले छुं चिज नं व यायेत सम्भव ला दइ थें मच्वं। हलिमय् गन नं मरु। अमेरिकाया उदाहरण हे, छु अमेरिकन दक्व हे छप्पँ खः ला? बेलायत बेलायतीत दक्व छप्पँ खः ला? इन्डिया इन्डियनत दक्व छप्पँ खः ला? मखु नि, मला। आः झी नेवाःतय् समुदाय ला चिधंगु खः। मेमेगु जातिलय् नं विविधता दु, झीगुली ला दु, न्हापांनिसें दु। आः झीगु, झीसं चाहिँ विविधताया दथुइ एकता माल। झी धाइच्वंगु दु, झीसं चाहिँ नि, छु नेवाःत मिले जुइ मखु। व कल्चर चेन्ज यायेत जिमिसं सनाच्वनागु खः। थौंकन्हय् चाहिँ नि हलिं नेवाः दबू निस्वंसांनिसें ग्लोबल्ली नेवाःतय् नेटवर्किङ जुया वयाच्वंगु दु। वय्कःपिन्सं न्हाचः छिं न्यनादिल, छु गय् कथं बेनिफिट। छगू ला जिमिसं कन्सेप्ट हे चेन्ज यानागु दु कि, ए, झी नेवाः खः। झीगु मांभाय् ल्यंका तयेमाः, झीगु तजिलजि ल्यंका तयेमाः, झीगु आइडेन्टिटी धयागु इम्पोर्टेन्ट धयागु पति व जिमिसं चाहिँ नि, न्हापा सोचे मयाः व दिमागय् घुसे याना ब्यूगु दु, प्लान्ट याना ब्यूगु जुल। मला, आः थौंकन्हय् छिं न्हाचः धयाथें, आः ग्लोबल बिजनेस नेटवर्क धकाः झीसं याये धुन। वर्ल्ड नेवाःया कन्फरेन्स जुइ। छिं छगू न्हाचः धयादिल, भ्वय् नयेगु, जिं उके लिसः मबिया थें च्वं। भ्वय् नयेगु उं थुं जक खः ला धइगु पति धयादिल नि। WNO, आः जि ला अध्यक्ष ला मखु, इमिडिएट पास्ट प्रेसिडेन्ट सल्लाहकार खः। WNO चाहिँ नि भ्वय् जक नयेबलय् ग्यादरिङ थौं तक मयाःनि। छगू हे कार्यक्रम लोकल संस्थातय्सं फिजिकली मिटिङ याये ज्यूगुलिं चाहिँ नि डेफिनेटली म्हपुजा कि, अथे व यमरिपुनिसें पाहांचह्रेनिसें हरेकया ग्यादरिङ याना धइ नि जिं व याइगु, तर व सोसलाइजेसनया लागि नं खः। मला, मस्तय्त कल्चर तनावनीबलय् मस्त मस्त तयाः नं अन छथाय् यायेबलय् इमित यःसां मयःसां इपिं अन वइबलय् खनी नि, जिमिगु ला थःगु कल्चर दुपिं मनूत, इमिसं प्र्याक्टिस मयाःसां इमिसं दिमागय् वनी। थन लगे वये, जस्तै छिकपिं ला ताःइलंनिसें अन हे च्वनादी धुंकूगु अवस्था दु। न्हू पिढीत अन हे हुर्के जुइच्वंगु दु, अन हे ग्रोन अप जुइच्वंगु अवस्था दु। वय्कःपिन्सं आः अन च्वंपिं न्हू पिढी व मस्तय्सं व टिनएजरतय्सं चाहिँ नेवाः कल्चर चाहिँ गुकथं थुइकाच्वंगु अवस्था दु? बांलाक थुइके फु अवस्था मदुनि। छाय् धकाः जिं छितः एक्जाम्पल बी। झीसं चाहिँ नि, ए, थ्व जिमि चाहिँ तःधंगु कल्चर दु, थःगु दु, अय् दु, छिमिसं नं यायेमाः धकाः धाइबलय् जुइ मखु। विदेशय् च्वनाः याये फइ, थन नेपालय् च्वंपिन्सं मयाः जुइ सायद। इमित चाहिँ झीसं एजुकेट यायेमाःगु दु। एजुकेट यायेमाल झीसं। छु कारणं यानागु ले? छाय् यानागु ले? मखु ला। व छगू लजिक बी माल नि, मिनिङ्स त बी माल नि, स्टोरी कने माल नि। मखु ला। आः जि उखुन्हु तिनि अन वन व हे 12 विषय नं धयागु का। झी मस्त नाप थौंकन्हय् कम्प्युटर युज, मखु ला, आइटी, एआईया जमाना जुइधुंकल। एकदमै फास्ट जुइधुंकल, टाइम ह्यूपाः वये धुंकल खला। इमित ला थौंकन्हय् हरेक मस्तय् 6 महिना दुसांनिसें मोबाइल, ट्याब्लेट ज्वंका तइगु अवस्था जुइधुंकल। मखु ला, इपिं ला न्ह्याबलें गेम हिलाच्वनी, पासापिं च्याट यानाच्वनी, छु यानाच्वनी। इमित झीसं इङ्गेज यायेत इन्ट्रेस्टिङ जूपति फ्यामिली, छुं हेरिटेज, मखु ला, हिस्ट्री त कना। इमिसं न्यंसां मन्यंसां, अवश्य नं न्यनाच्वंगु दइ, झीसं खँ कनाच्वने हो। इमिसं मन्यन धकाः, ए, थ्वं वास्ता मयाः, जिमिसं धाये मखु। तर इन्ट्रेस्टिङ, सोर्ट, झीसं चाहिँ नि ट्राभल यायेबलय् अथवा चाहिँ नि गनं पिहां वनेबलय्, छेँय् डिनर नाप नयेगु खःसा, ब्रेकफास्ट, लन्च नाप नयेबलय्, ए, झी ला थथे थथे खः नि, वं चाहिँ नि अछि मयाःसां न्हाय्पं छपा बियातःगु दइ का, बियाच्वनी का। मखु ला, अय् सिस्टम कल्चर झीगु सोसाइटीलय् मदुनि का। मखु ला। धइबलय् छिकपिं हानं थन हे च्वंगु जुल, नेपालय् छिकपिं हानं जूगु कारणं छिकपिन्सं विदेशय् थःगु तजिलजि, संस्कृति, रीतिरिवाज, धर्म धकाः चाहिँ छिकपिन्सं अन ल्यंकातःगु अवस्था दु। आः अन हे हानं जुयाः, जस्तो अन हे ग्रोन अप जुइपिं मस्तय्सं चाहिँ कन्हय् चाहिँ नेवाः संस्कृति गुकथं छिकपिन्सं माया मतिना यानाः अन छिकपिन्सं हुर्के यानाच्वंगु दु। कन्हय् वय्कःपिन्सं ला व बुलुं त्वःता वनीगु अवस्था ला खनेदत नि। मखु, बुलुं त्वःते व धायेगु मखु नि। जिं धायेगु छु धाःसा, इमित चाहिँ नि इन्ट्रेस्ट बीत झीसं एक्सप्लेन याना याःसा मस्तय्सं चाहिँ नि यक्व इन्ट्रेस्ट क्यना यनाच्वंगु दु। आः थौंकन्हय् अले छगू चिज झीगु सोसाइटीलय् जिं छु धाये, भतिचा एज दुपिं बुढापाकातय्सं मस्तय्त नं वास्ता मयाइगु, मला, झीगु कल्चर हे मखु नि व। झी मस्त नाप उलि खँ ल्हायेगु चलन हे मरु नि। गुम्हं गुम्हय्सिं ला बाज्या बज्या नं बाखं कना तइगु ला दु। जिं नं मचाबलय् बाज्या ला जिं म्हमस्यू, बज्या नं चाहिँ बाखं कनीगु, बाः मांपिसं बाखं कनीगु ला दु। मला, तर यक्वसिगु थौंकन्हय् छाय् धाःसा लाइफ एकदम व्यस्त जुइ धुंकल। मला, अय्जूगुलिं चाहिँ व कने मरे धुंकल। तर व चाहिँ छगू ई लिकना चाहिँ व कने माल। जिगु काय् मां अमेरिकन, बाः नेवाः का, म्ह्याय् नं व का। मला, इपिं दक्व उके भाय् बांलाक मसःसां इमिसं चाहिँ कल्चरय् चाहिँ फलो यानाच्वंगु दु। नेवाः तजिलजि। नेवाः तजिलजि फलो यानाच्वंगु, उखें थुखें वइ, हरेक चिजय्। आः थौंकन्हय् जिमि काय् कलेज ग्रेजुएट जुयाः चाहिँ पिने वने धुंकल, 6 वर्ष दयेधुंकल, छेँय् वइबलय् उ नयेगु, छु नयेगु धाःसा, वहः नयेगु, चटामरी नयेगु, मला, समय बजि नयेगु धाइ। व धयागु चिज ला बांलाःगु चिज हे खः नि, मला। त्वःतूगु ला मखु थें च्वं। थ्व झीसं चाहिँ ओल्डर जेनेरेसन व यंगर जेनेरेसन ग्याप यक्व जुल। ग्याप यक्व जुल। अले यंगर जेनेरेसन एकदम फ्रस्ट्रेट जुल। इमित, ओल्डर जेनेरेसन इपिं हानं सर्भाइभ जुइमाःगु अवस्था जुल नि। ओल्डर जेनेरेसन थौंकन्हय् कम्पिटिटिभ ला, हरेक चिजय् कम्पिटिसन यायेमाःगु लाइफ, मला, च्वय् थाहां वनेत। ओल्डर जेनेरेसन चाहिँ यंगर जेनेरेसन छु धकाः झीसं धायेमाल धाःसा, मला, इमित नं थाय् बीमाल, इमिगु खँ न्यनेमाल झीसं। इमि चाहना छु खः ला झीगु, इमित, इपिं ला थ्व कल्चरय् हुर्के जूपिं, इमिसं भाय्‌या बारे नं स्यू, कल्चरया बारे नं स्यू, रीतिरिवाजया बारे दक्व स्यू। झीसं न्ह्याबलें व हे जक बाखं कनाच्वन, इमित यइ ला? व हे बाखं खँ इपिं न्यनाः सर्भाइभ जुइ फइ ला? इमिगु लागि झीसं इंगेज जुइगु कथं मेगु वातावरण क्रिएट यायेमाल। आःया वस्तु परिस्थिति अनुसार इमित इंगेज याये। व अब अफ कोर्स। व मवःसा ला, जिमि पासा अन बासब राजोपाध्याय जुं हे डाइनामाइट कि डाइनोसर थें जुया वनी धाइ नि, मला। व जुइगु चाहिँ नि मज्यू, ह्यूपाः, छकलं ह्यूपाः धायेवं दक्व हे स्यंकाः झीसं यायेगु मखु। टाइम सान्दर्भिक, मला, समय अनुकूल चाहिँ झीसं भतिभति मोडिफाई यायेगु, ह्यूपाः ला हयेमाः, मस्तय् चाहना छु खः, इमित चाहिँ गय् कथं झीगु तजिलजि, झीसं न्ह्याबलें व हे भाय् कल्चर, भाय् कल्चर धाइच्वनीबलय् इमि they are tired. They are tired. झी ज्याझ्वःया थें दकलय् अन्त्यय् थ्यने धुंकूगु अवस्था दु, दकलय् लिपा छुं धायेमाःसा धयादी। हजुर, आः दकलय् आः धायेमाःगु ला यक्व धाये धुन थें च्वं खला। छिकपिन्सं थ्व नेपाल मण्डल टेलिभिजनय् सःताः दर्शनय् थ्व जिगु नुगःया खँ तयेगु छिं ह्वःताः बीतल, उकिया लागि छि लगायत छिगु सम्पूर्ण टिमयात यक्व यक्व सुभाय् दु। मेगु ला अन्त्यय् छु जिं नकतिनि धाये धुन, मला, थः मस्त नाप चाहिँ नि इंगेज जुयादिसँ। इमिसं भचा ध्यान मब्यूसां, झीगु ब्रेन ला तःधं नि, निपा न्हाय्पं दु। मला, छपा न्हाय्पं अथे जूसां मेगु न्हाय्पनं न्यनाच्वंगु दइ। ब्वःबी मज्यू, प्रेसर चाहिँ नि बी मज्यू। थ्व बीमाः धकाः टाइम टाइमय् रिमाइन्डर चाहिँ नि याकातल धाःसा सुनां नं थःगु आइडेन्टिटी स्यंगु, जिं सुनां दक्व हे मनूत ला अय् जुइ मखु, तर अप्वः मनूतय्सं नं थःगु आइडेन्टिटी हे तनावंगु, थःगु कल्चर हे तनावंगु स्वये चाहे जुइ मखु। इमिसं ला थ्व जिगु आइडेन्टिटी खः धकाः ला इपिं जन्मे जुइ मछाःबलय् निसें मला व खना वयाच्वंगु जूगुलिं थुइत ल्यंका तयेमाः धकाः छुं न छुं ला उपाय याइ जुइ। तर आः टाइमय् याःसा ज्यू। टाइमय् याकेत झीसं यंगर जेनेरेसनय् झीसं चाहिँ मोटिभेट यायेमाःगु दु। मला यंगर जेनेरेसन झीसं गय् यानाः झीसं तालिम बियां जिल कि, खँ स्यनां जिल कि, प्रेसर अप्वः मबिसें चाहिँ थाय् बीमाल का। झी चाहिँ ओपननेस बीमाल, मस्तय्त थाय् बीमाल, व थाय् बियादिसँ। अले झीगु चाहिँ तजिलजि चाहिँ ल्यनाच्वनी, भाय् ल्यनाच्वनी जिं चाहिँ भलसा कयाच्वनागु दु खला। आः थ्व खला, आः थौंकन्हय् ग्लोबलाइजेसन यक्व थासय् चाहिँ भाय् कल्चर तनावनाच्वंगु अवस्था हे खः। तर झीसं आः झी हे, झीसं थःथःगु फुकथं, छिकपिन्सं चाहिँ, व्यस्तता ला दक्व हे व्यस्तता खः, ल्हाः म्हुतु नं चुलाइ, तर घौछि, मला 5-10 मिनेट जक जूसां थःगु भाषा कल्चरया लागि टाइम बियादिसँ, अवश्य नं झीगु भाय् कल्चर मनाच्वनी, लिपा तक मनाच्वनी धइगु जिं आशा भलसा कयाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। हस् त, व्यस्तताया बावजुद नं ई बियादिल, यक्व यक्व सुभाय् देछाना। सुभाय् छितः। ज्वजलपा।